सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया हो अउ हमन भी बहुत बढ़िया हन संगवारी हो। पिछला ब्लॉग में देखे रहे आप मन कि मैं ह अपन घर आए रहे हव त्योहार मनाए, तो यहाँ पे ए साल सुआ वाले मन, मतलब मोर मायके घर में भी पहली बार आए रहिस हे मोर सुरता में, अउ मोर ससुराल में भी शादी के बाद पहली बार मैं देखे हव यहाँ भी। तो मैं भी उनकर साथ में सुआ नृत्य करे हव। ओकर बाद फिर देख सकथो बाहर के एरिया में जो है मोर देवर जी रंगोली बनात हे और आंगन में मोर छोटे वाले ननंद रंगोली बनात हे। और मैं भी हूँ यहीं पास और आप मन ला दिखात हव गांव के नज़ारा, जो कि बहुत खूबसूरत दिखथे। शाम के टाइम होत रहिस हे, इतना मतलब ना एकदम सुंदर दिखत रहिस हे। एमेर तीन चार ठो मंदार हे, चार किस्म के मंदार हे और सब्बे ह फूले रहिस हे। वह फूल एकदम मस्त दिखत रहिस हे, तो मैं आप मन ला भी दिखात रहे हव। और चिंटू हे जो कि यहाँ पे बदमाशी करत हे, अपन चाचा ल ढूंढत हे छोटे वाले ला। दोनों कोई लुका छुपी खेलत हे और ओला पात नहीं है ना, तो कहाँ है, कहाँ है कहिके पूछथे, तो ओखर बुआ ओखर हेल्प करे जात हे, वो बतावत हे कि ओती छुपे हे ऐसे करके। तो फिर दोनों कोई जाके देखत हे। तो चिंटू ल ना इहाँ आथे तो दोस्त के कोई जरूरत नहीं रहे, काबर के घर में खुद एतका झन लइका हे, तो ओह खुश रहिथे, मस्त खेलत रहिथे। मोर तीर में एक कनिक भी नहीं आए, मैं बुलात हूँ तब भी से नहीं आए, खेलत रहिथे एती ओती। तो देख सकथो आप मन, ओदे खेलत हे। अच्छा, अपन छोटे वाले चाचा के साथ में कहत रहा करूँ। ए हर जेन सबले छोटे हे, उनकर से थोड़ा बड़े वाले चाचा हे। और एती बर फिर हमन ह आगे रहन सब्जी तोड़े। ए हरे लौकी, वही बस करेले भी है। जो कि घर में लगे हुए, लौकी भी लगे हे, सेमी भी लगे हे, करेला भी। तो अभी लौकी और करेला होवत हे, करेला कुछ ज़्यादा ही होवत हे और लौकी भी अभी स्टार्ट हो हे फरे के। तो हमन आए हन ना, तो दो ठो ऊपर में, दो ठो नीचे, तीन ठो नीचे, मतलब पाँच ठो फरे रहिस हे। अउ कुछ कुछ खराब भी होत रहिस, छोटे छोटे जे रहिस, ओमे फर लग के खराब होत रहिस हे। अउ कई ठो अभी भी मतलब फर लगत हे। ऐसे तो नीचे में एक ठो दो पास के तोड़िस, सुआ वाले में लगे से, दो ठो तोड़िस हे। अकेले मत जाओ। सब्जी बनाए बर। अकेले नहीं जाना। तो लौकी चिंटू नानक रहिस, अउ लगे रहिस ना, ही मेर खड़ा होके चिंटू ना पा रहिस लौकी के। वो देख। और सुंदर भी दिखथे, भले खाए में मजा नहीं आए, लेकिन घर में कुछ चीज हो जाथे तो फिर ओकर तोड़े के मजा अलग रहिथे। देख सकथो आप मन ला छत से दिखात हो नजारा, इतना मस्त दिखत हे, हरा भरा पहाड़ भी दिखथे यहाँ से। देखो गाँव ला पूरा दिखात हो आप मन ला। और सामने में हे रोड, यहाँ से बस चलथे। और एती सामने में खेते खेत हे रोड के साइड में। ये देखो, और छोटे छोटे गमला में फूल भी लगा दिए हे, तो अउ सुंदर दिखत हे। शाम के समय होथे, दिन डूबत हे अभी। और फिर यहाँ पे दीदी हर छीलत हे लौकी ला। ओकर बाद आज होने वाला है गौरी गौरा। बहुत साल के बाद होथे कहिथे, मैं तो शादी के बाद पहली बार ही देखत हूँ। ओकर अउ पहली, बहुत पहली होए रहिस, ऐसे कहिके बतात रहिस हे। तो ए साल फिर से करत हेवय, तो ओखर बर जल्दी जल्दी खाना पीना बना लेन, फिर देखबो ऐसे करके। तो खाना के तैयारी में लगे हन, एती बर मैं और दीदी दोनों मिलके हमन काटत हन लौकी। ओकर बाद फिर चिंटू ला रेडी कर दे रहिस ओखर चाचू, और ओखर डैड फटाका वटाका ले आए हे, ओकर बाद बंदूक लेके आए हे ओमन। टिकिया फटाका ला ना ओकर दिए हे, लगा दिए हे ओमा, तो फिर ओह फोड़त हे। ओकर बाद फिर सब कोई आए रहिन हे तालाब में दिया जलाए। तो तालाब साइड में नहीं गे पाए हूँ, हर साल जात रहूँ, लेकिन इधर ही नहीं गे हूँ। पहली शुरू तो मना कर दिया, नहीं जाऊँ ऐसे करके, फिर भी चल ऐसे कहिके बोलिस ना सब कोई, तो फिर ना जाने वाला रहे। तो चिंटू हर ना चप्पल ला खोजे लगिस हे अपन सैंडल ला पहिने बर, तब तक मैं लेट हो गए हूँ, उमन निकल गए रहिस हे, तो फिर नहीं गए हूँ। ओकर बाद फिर जहाँ पास दुर्गा बैठथे वहाँ पास आना रहिस हे, तो फिर मोला बुलाइस हे, तो फिर मैं हा आए हूँ साथ में। यही मेर दुर्गा माता बैठथे, तो अउ गौरी गौरा भी यही पास होही। अउ सब लइका मन आए हे, साथे साथ फटाका भी लेके आए रहिथे, जेन मेर भी दिया जलाबो, ओ मेर फटाका फोड़थे। तो ए मेर बजरंग बली हे, ओकर बाद फिर अंदर म माता रानी बैठथे, वहाँ पास भी दिया जलाबो। तो एक ठो दिया यहाँ बाहर म और एक ठो दिया अंदर म। एती बर देखो फटाका ल धरे धरे घूमत हे लइका मन और गौरी गौरा के तैयारी भी होवत हे। चलो फिर मैं हा दिया जला देथव, ओखर बाद फिर घर के पूजा करना हे। अभी गाँव में जितना पास में देवी देवता हे वहाँ पास जला दिए हन दिया। कूलर पूजा कर। ये। तहु मन जाओ पर दिखत, तहु मन। सफेद वाले, सफेद वाले। चिंटू ल ओकर चाचा मन फटाका फोड़े ल सिखात हे, ओकर डैड भी सिखात हे ओला। मैं ह डर्राथंव, बड़े बड़े फटाका से ओला दूर रहे ल कहिथंव। छोटे छोटे तो ओ पॉम पॉम वाला ओला खुद फोड़थे, ओला वो ठीक लगथे मोला। तो एती बर फिर पूजा हमन कर लिए रहेन, ओकर कोई वीडियो नहीं बने रहिस हे। ओकर बाद फिर थोड़ा देर तक मैं ह आराम करे हों, काबर कि चिंटू हर सोवत रहिस हे। बाजा के आवाज़ आइस हे तो फिर मैं ह निकले हों देखे बर, ओह मोला मना कर दिस, आवाज़ ला सुनिस त नहीं। मैं बोले हों चल ना देखे ल जाबो इसे करके, तो ओह नहीं, नहीं जाएंगे, आप भी मत जाना इसे कह दिस मोला। तो दूसरा गेट साइड से देखत हों, एक ठो सामने गली कती हे जेती बर रोड हे, और यह बस्ती के गली हे, तो दोनों साइड से ही दरवाजा हे। तो अभी पीछे के जेन मोहल्ला वाले गली हे ना, ओती बर से निकले हे कलश। पहली कलश निकलत हे, ओकर बाद फिर निकलही बारात। तो बारात तो हमर घर से ही निकलही, काबर कि भोले बाबा हमर यहाँ हे। तो मैं भी पहली बार ही देखूँ, मोरो मन करत रहिस हे पूरा देखे के, हर चीज़ में शामिल होए के, लेकिन चिंटू हर मना कर दिस हे। अभी वो ना नींद में रहिस हे, वैसे ही बाजा के आवाज़ आइस हे, तो मना कर दिए रहिस हे, काबर कि ओह मोरे मेर सोथे, कोकरो मेर नहीं सोए। जैसे आधा रात के भी ओकर नींद खुल जाही ना, अगर मोला नहीं देखही, तो फिर ओह रोए ल चालू कर दिही या फिर मोर बर गुस्सा हो जाही, मना करहूँ तब भी तैं गे रहे। एक तो मोला सुबह टाइम उठे म ही चिल्लाथे ओह कि मोर बिना परमिशन के काबर उठे हस कहिके। तो एती बर देख सकथो सब झन कतना मस्त गाँव, पारा, बस्ती, मोहल्ला, घर के सब कोई मस्त एक साथ शामिल होके खुशी से झूमत हे। तो फिर मैं यही पास से देखत रहेंव तो दादी बोलथे, "तहूँ जा ना इसे करके।" तो फिर चिंटू सोए हे कहिके कहे हों तो मैं देखहूँ ओला, तैं जा इसे करके। तो तब तक चिंटू के नींद ह पड़ गे रहिस हे, तो फिर मैं भी गे हों। तो चलो थोड़ा से ही शामिल होए रहे हों। और फिर बारात के टाइम में फिर घर आ गे रहे हों। वो अच्छा होइस कि मैं उतना टाइम तक पहुँच गे रहे हों। फिर चिंटू के उठे के टाइम हो गे रहिस हे, बीच में एकाक पइत उठ जाथे ओह, तो फिर मोला नहीं जानिस हे कि गे रहिस हे इसे करके। लेकिन जब मैं वीडियो एडिटिंग करत रहेंव तो फिर वो देख लिस हे मोला वीडियो में, तो बोलत हे कि आप कहाँ गए थे, कहाँ गए थे, इसे कहिके ओह फिर रोए ल चालू कर दिए रहिस। तो अइसना लइका हे, ओह याद कर करके कई ठो चीज़ ला, ओला बहाना चाहिए रहिथे रोए के। तो फिर मैं मना किया था आपको जाने के लिए, इसे कहाथे, तो फिर ओला ले दे के भुलवा रहे हों। चलो आप मन ओरिजिनल वॉइस के मजा लो। अभी मोर ननद भी हर शामिल हे, मतलब दोनों ननद और डेढ़ सास और मौसी, बुआ, सब कोई शामिल हे वैसे, लेकिन डांस मोर छोटे वाले ननद करत हे और बड़े वाले ननद और डेढ़ सास उमन ह कलश बोहे हे। फिर मैं भी शामिल होए हों, दादी बोलिस हे जा मैं थोड़ा सा देखत हों इसे करके। फिर मैं ओती से वापस आए ना तो बारात जाए के टाइम में फिर दादी हर गइस हे, मैं ह फिर घर में रुके हों। तो बहुत अच्छा लगिस संगवारी हो, एकदम मजा आ गिस। पहली बार देखे हों मैं, हाँ, बहुत अच्छा से होथे। पूरा नहीं देख पाए, फिर भी से इतने में ही शामिल हों, इतने में ही अच्छा लगिस हे। और बाकी के वीडियो मैं ह थोड़ा बहुत अउ देखे हों, जो कि जीतू जी बनाए रहिस हे और ओला मोर दूसरा चैनल में डाले हे, जीतू संतोषी व्लॉग में। तो अगर आप मन देखना चाहो तो आप मन भी देख सकथो। और मैं घर मेर ले मैं, छोटे चाची, हम दोनों कोई शामिल होए हन और खूब मजा आइस हे, डांस करे हन। मोर तो कमे रहिथे, मोर ननद और चाची के इतना ज़्यादा डांस रहिथे ना, अगर अच्छा से क्वालिटी आतिस ना तो मैं मस्त शूटिंग करे रहितेंव। इतना जब उमन ला ना, मतलब जब डांस करे के मन लगथे तो फिर उमन ह कूदे ल चालू कर देथे। तो फिर मैं ह अब आ गे रहेंव घर, जब बारात आइन हे उतने टाइम। और आके फिर मैं ह चेंज करत रहे हों। तो ये रहिस मोर आज के छोटे मोटे वीडियो। अगर आप मन ला वीडियो पसंद आइस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दे हमर चैनल ला संगवारी हो। फिर मिलबो आप मन से दूसरा व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।